कृष्ण कन्हैया लाल की। राजा हा भगवान ला पुकारिस, हे प्रभु, जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। अब ये प्राण ला ते लेगना चाहत हस त लेग जा, अउ राखना चाहत हस त रहा, तोर हवाला हे। रानी मन घलो सब निवेदन करिस भगवान ला। भगवान कन्हैया के आसन डोल गे। राधा मैया कथे, "अई, अई, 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 का हो गे बिलवा, कइसे तोर आसन डोलत हे?" भगवान कन्हैया कथे, "अलकरहा पहला कहानी बन गे।" कहाँ? अयोध्यापुरी में। का कहानी? एक झन राजा गर्भवता हो गे। का? राजा गर्भवता? अई, अलकरहा लीला हे दई तोरो हा। त कइसे होही अब? कथे, "ई कर ले चलत हे सांस ह, पेट या बर निकले हे।" भगवान कन्हैया कथे, "राधा, एको कन कुछु दिमाग बता ना, अइसे एक दरी तुही मन ह टैं टैं मारत रथो। अई, कहीं अक्कल अक्कल बतावे।" राधा मैया कथे, "एके ठन अक्कल हे।" "काय अक्कल? काय अक्कल?" राधा मैया जोरदार अक्कल बताइस ओ भगवान कन्हैया ला, ध्यान से सुनत रहो, काय अक्कल बताइस। कन्हैया कथे, "काय?" "हमर फैमिली डॉक्टर हावे ना एक झन।" "कोन?" "हमर फैमिली डॉक्टर।" "कोन?" "अश्वनी अउ कुमार।" कथे, "हाँ, ओला बला।" कि भगवान कन्हैया तुरंत फोन लगाइस गा अश्वनी कुमार ला, 9754642031। जावत हे किस। एकर घंटी अलकरहा बात हे, वो हाँसे वाला कथे। जावत हे, कथे, "हाँ।" कथे, "हेलो, कौन?" "हाँ, मैं कृष्ण भगवान बोल रहा हूँ, आप कौन?" कथे, "हाँ, मैं अश्वनी कुमार बोल रहा हूँ।" कथे, "जल्दी आ, तोर डिस्पेंसरी के सामान ला धर के।" कि ओ अश्वनी कुमार काहन नी पाइस, फोन नी काटन पाइस, आँख ले आगे, एक दो तिरी पचास दो मिरी। भगवान कथे, "तुरंत आगे जी।" "हव प्रभु।" आदेश, "कन्हैया, का काम करना हे बता।" कथे, "तोर जतका सामान हे, सूजी लगाए के, गोली खवाए के, बाटल वाला सब ल धर के अयोध्यापुरी जा।" काकर घर? राजा जीवनास हो घर। कथे, "का प्रॉब्लम हे?" कथे, "प्रॉब्लम ल उहिचे जाके देखबे कि, लेकिन एक भी सामान छोड़ना मत, पूरा ऑपरेशन वाला सामान ला भी धर के जाना कि।" ओ अश्वनी कुमार तुरंत घर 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 अयोध्यापुरी आगे। राजा पाटा म सुते रहय। रानी कथे, "कोन ए दई, अइस ते दू झन बक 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 बरत हे कि?" कथे, "महाराज, तुमन कोन हव?" कथे, "गोठियाए के टाइम नइ हे, तुमन ओ पार जाव, कपाट ल एती लगाना हे।" कइसे? "कोन हव तेला त बता।" कथे, "ओ पार जाव ना, अइसे करत तेकर छूट जाही, त अलकरहा हो जाही।" रानी मन कथे, "चलो, चलो, चलो।" ओ पार निकलिस, ए पार ले सगरी लगा दिस अश्वनी अउ कुमार हा। अश्वनी कथे, "भैया कुमार।" "जी भैया अश्वनी।" "निकाल हमर कर्र के वाला ल।" हैं, झोला ले से ऑपरेशन के सामान ला कर्र के वाला निकालिस। राजा देखतेच हे, कथे, "आँखी मूंद ना।" एक झन आँखी ल अइसे कर दिस, आँखी मुंदा गे, फर्र के पेट ला चीर दिस, गुड्डू लइका ल निकाल दिस। ताली बजा के स्वागत कर दे एक बार। बोलो शंकर भगवान की, सत्यनारायण भगवान की, कृष्ण कन्हैया लाल की। राजा के पेट ले गुड्डू लइका निकाल दिस। लइका रोए चालू हो गे भैया, यहाँ, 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 यहाँ। ओ पार ले रानी मन सुनत हे, "ए, आ गया गुड्डू, आ गया।" त राजा कइसे नी गोठियात या चल दिस कहे, "नी जाय।" ओमन दू झन आहे ते मन कइसे करे बर आहे? कट बर आहे, अंते तंते सोचती होगी। ओ पार ले चिल्लावत हे, "May I come in, sir?" कथे, "आ जाव।" सकरी खोल दिस, रानी मन आके देखिस, सुंदर गुड्डू लइका। एकदम हाँसत रहय, खेलत रहय, रोवत रहय। त राजा के पेट ला फेर सील दिस। त ऑपरेशन करे त सीलन नी लागी। अश्वनी कुमार कथे, "देख, सलगा बरा झन खाबे अब।" त एती निकल जाही कि सिला हे ते डहान ले। बोलो शंकर भगवान की। बड़े बड़े साधु संत ऋषि मुनि महात्मा मन सब आइस, छट्ठी होइस वो लइका के। त अब वो लइका के नाम धरिस, का नाम? ये लइका भगवान कन्हैया के कृपा से जन्म धरे हे। हाँ?